हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। आज आम रायगढ़ एक सुंदर जगह को बुलाया आसचु जार ना हूँ प्रेम पहाड़। किछि लोक यहाँ को लंडा पहाड़ बोली भी कहते। ये जगहटी सकाळ 5:30 रु 9टा जाए एवं संध्या 5टा रु राति 8:30 जाए खोला रोज। ये जगार गोटे सुंदर कथा यह जे एठी बुलिया पाई हेले हमको किछि पैसा दवापाई पड़े। आम निःशुल्क भाव ए जगार सकाळु मॉर्निंग वॉक करूँ, संध्या बेले भी इवनिंग वॉक करूँ। देखुं लोक मैंने केमती भिड़ लगे पूरा इवनिंग वॉक कर। आज टिके वर्षा से लोक कम अच्छा, किंतु लोक सकाळु बेसी चली आसतु। एबे प्रेम पहाड़र ऊपर जो किछि भगवान मूर्ति रखा जाइछि से मूर्ति गुड़ा को देखिया। ए दुई पार्श्व रे भल लाइट लगा जाइछि। एबे टिके दिन अछि सेति लाइट गुड़ा जळी नहंदी, किंतु जेतेबेले टिके अंधार हे जिवो से माने लाइट जळेबे आ लाइट गुड़ा बहुत सुंदर देखा जाए। ए पूरा ऊपर को आसिले हमको पूरा पहाड़ देखा जाए। पछपटे भगवान बुद्धंकर स्टेच्यू पूरा रखा जाए, ध्यान मुद्रा से बसुं, बहुत सुंदर देखा जाए। नना भी संध्या देवाई आसछन्ति। यार पछपटे सेपटे महाकाल पाखक जीवाई रास्ता भी अच्छी। तेबे आसंतु ए लंडा पहाड़ उपरू केमिति देखा जाउची आम सुंदर रायगढ़ सहर। आसंतु भगवान बुद्ध ऊपर विराजमान थे। एबे बाम पार्श्व को रास्ता अच्छी जो महाविनायक गणेशंकर मूर्ति रखा जाए। सुंदर कारुकार्य मूर्ति पत्थर रे तैयारी करा जाइछि। बहुत वीडियो रेकर्ड करू गोटे सुंदर दृश्य देखागला आपण मानक देखौछि। देखंतु आकाश रे केउ पक्षी आपण माने कमेंट करि कहबे। पहाड़ ऊपर को चढ़िया चेष्टा कर वर्षा गोड़ खसि जाऊँ, डर भी लगुच। ऊपर को देखा केमी देखा एबे आमे पार्क भीतर थिवा जो पहाड़टी ऊपर को चढ़ुचे। ए पहाड़ ऊपर पूरा रायगढ़ व्यू आसीबो, पूरा रायगढ़ देखा जीवो। एठू मेघुआ पाग को हल्का हल्का संध्या
ସେଇଠି ଯେଉଁ ଲାଇଟ୍ ଦେଖାଯାଉଛି ସେଇଟା ସେ ବୁଦ୍ଧ ଷ୍ଟାଚୁ ପାଖକୁ ଯାଉଛି। ସେଠି ଗଣେଶ ମୂର୍ତ୍ତି ବି ଅଛି। ଆଉ ସେ ପାହାଡ଼ ଉପରେ ଯେଉଁ ଛୋଟ ଛୋଟ ଲାଇଟ୍ ଦେଖାଯାଉଛି ସେଠି ଭିୟୁ ପଏଣ୍ଟ ସେଠି ଅଛି। ପିଲାମାନେ ସବୁ ଚଢ଼ିକି ସେଠି ପାହାଡ଼ ଉପରକୁ ଆସିକି ବସିଛନ୍ତି, ଏନ୍ଜୟ କରୁଛନ୍ତି। ପିଲାମାନେ ଏଠି ସବୁ ବିଭିନ୍ନ ପୋଜରେ ଫଟୋ ବି ଉଠାଉଛନ୍ତି। ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଡେକୋରେସନ୍ ଲାଇଟ୍ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଛି। ଉଠିବା ଯେତେ ସହଜ, ଓହ୍ଲେଇବା ସେତେ କଷ୍ଟ। ତଳକୁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଭାରି ଡର ଲାଗୁଛି। ଗୋଡ଼ ଖସିଯିବାର ଚାନ୍ସ ବି ଅଛି। ପାହାଡ଼ର 3 ନମ୍ବର ଗେଟ୍ ସମ୍ମୁଖରେ ରହିଛି ମହାକାଳେଶ୍ୱରଙ୍କର ପୀଠ। ଏହି ସିଡ଼ି ଦ୍ୱାରା ଉପରକୁ ଗଲେ ମହାକାଳେଶ୍ୱରଙ୍କର ଏକ ବିରାଟ ପ୍ରତିମା ସ୍ଥାପନ କରାଯାଇଛି। ଆସନ୍ତୁ ସିଡ଼ି ଦ୍ୱାରା ଆମେ ସେ ମୂର୍ତ୍ତି ପାଖକୁ ଯିବା। ବହୁତ ବିରାଟ ମୂର୍ତ୍ତିଟିଏ, ଯାହାର ଉଚ୍ଚତା 40 ଫୁଟ ପାଖାପାଖି ହେଇଯିବ। तीन गेट अच्छी दुईटी गेट खोला अच्छी यहाँ हूँ पछपट गेट मझी गेट टी बंद अच्छी फास्ट गेट टी खोला मैंने सका चलने आसिले ठीक यही जगार आपन विभिन्न प्रकार जूस मिल कलरा जूस
ଆଲୋଭେରା ଜୁସ୍, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସବୁ ପୁଦିନା ଜୁସ୍, ଯେଉଁଟାକି ଶରୀର ପାଇଁ ବହୁତ ହିତକର। ଦେଖନ୍ତୁ ଏ ଜାଗାରେ ସବୁ ଖାଇକି ସବୁ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଗୁଡ଼ାକୁ ଫିଙ୍ଗିଛନ୍ତି। କଣ୍ଟିନ୍ୟୁ 3-4 ରାଉଣ୍ଡ ଉଚ୍ଚାରି ସାରିଲା ପରେ ଆଉ ପେସେନ୍ସ ନାହିଁ। ଏଠି ଶୁଦ୍ଧ ପାନୀୟ ଜଳ ଅଛି। ଆଉ ସିକ୍ୟୁରିଟି ଗାର୍ଡ ଭାଇ ବି ଅଛନ୍ତି। ଏଇ ଗେଟ୍ରେ ଆମେ ଭିତରକୁ ଯାଇଥିଲୁ। ଟାଇମିଂ ଏଠି ଲେଖା ହେଇଛି। ଟାଇମିଂ 5:30 ରୁ 9 AM। ଦେଖନ୍ତୁ ଏ ସାମ୍ନାରେ ଗୋଟେ ଗେଟ୍ର ଅନ୍ୟପଟ ଗେଟ୍ରେ ବି ଏମିତି ଭିଡ଼ ଥିବ। ସବୁ ଲୋକ ଆସିଥିବେ। ଗାଡ଼ି ନେଇକି ଏତିକ ଲୋକ ଆସିଛନ୍ତି। ଚାଲି ଚାଲି ଆହୁରି କେତେ ଲୋକ ନ ଆସିଥିବେ।